ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनासः लसकुस यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। झीगु जन्मनिसें मृत्यु तक विभिन्न कर्मकाण्डत, विभिन्न विधि संस्कारत दयाच्वनी। मिजंतय् जूसा जंक्व यायेमाःगु, परे छुइमाःगु वा चूडाकर्म याइगु, अथे हे केता पुजा याइगु, विवाह याइगु, अथे हे मिसापिनि जूसा इहि याइगु, जंक्व याइगु, लिसें बारा छुइगु, विवाह याइगु, थुजाःगु कथंया झीगु रिचुअल्सत झीके दया हे च्वंगु जुल। अले थ्व गुलि नं कर्मकाण्ड खः, गुलि नं विधि खः, गु रिचुअल्सत खः, थुकिया विभिन्न कथंया महत्व दु। धार्मिक महत्व नं दु, लिसें वैज्ञानिक महत्व नं दु। थुकिया धार्मिक पक्ष, धार्मिक अर्थत नं दु, छाय् थुजाःगु कथंया कर्मकाण्ड झीसं यायेमाः ले सा। लिसें वैज्ञानिक आधार नं दु। अले विभिन्न कथंया ज्ञान नं थुकिं ला बियाच्वंगु खः हे खत। अले व हे कथंया गु अर्थयात सीकेया निंतिं, व हे रिसर्च यायेया निंतिं विदेशं मनूत थन वयाः रिसर्च याः वयाच्वंपिं नं झीसं यक्व हे नापलाः। झीथाय् जक मखु, इङ्ल्यान्ड जुल, अथे हे विदेशया विभिन्न युनिभर्सिटिजस बुद्धिज्मया अन पढाइ नं जुयाच्वंगु दु। अले पढाइ यायेगु झ्वलय् थुजाःगु कथंया गु झीगु कर्मकाण्डत खः, इहि यायेगु, बारा तयेगु, थुकिया गु रिसोर्सत झीसं थनं ज्वना वंकाः अन स्यनेकने यायेगु, रिसर्च यायेगु नं यानाच्वंगु झीसं न्यनेकने याना हे च्वना। हजुर, झीगु थुजाःगु कथंया गु संस्कार खः, व संस्कारं यानाः हे झी तसकं तःमि धकाः धाय्का च्वनागु जुल। अले व हे संस्कारयात रिसर्च यायेत झीत यक्वसियां नं सहयोग यानाच्वंगु जुल, यक्वसियां थन वयाः रिसर्च ला यानाच्वंगु हे जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं इहिया विषयलय् छुं छगू ज्याझ्वः छित क्यनेगु जिं कुतः यानाच्वना। अले इहि धकाः गु सामूहिक रूपं इहि यायेगु थौंकन्हय्या चलन सुरु जुइधुंकूगु दु। इहि यायेगु गु बारा तयेगु थ्व गु प्रक्रिया खः, छगू म्यानेज यायेत तसकं हे थाकुगु प्रक्रिया खः। थुकी सामान हलंज्वलंत थुकी म्यानेज यायेमाल, थाय् म्यानेज यायेमाल। तसकं हे छगू थाकुगु थुजाःगु गु प्रक्रिया खः। उकियात थौंकन्हय् वज्राचार्य पूजाविधि अध्ययन समिति वय्कःपिन्सं छगू सामूहिक कथं थुजाःगु इहि तयेगु, बारा तयेगु ज्याझ्वःत ग्वसाः ग्वयाः झीत तसकं हे सहज जुइक वय्कःपिन्सं ग्वाहालि यानादीगु जुल। झासँ थौं छित छगू इहिया ज्याझ्वःस ब्वना यंके, अले इहि छाय् यायेमाःगु खः ले सा, थुकिया विषयलय् कयागु खँल्हाबल्हा नं छित क्यने। थुकिया मुख्य गुरु झी गुरु दीपक वज्राचार्य झी नाप दी। वय्कःलिसे इहिया विषयलय् थन खँल्हाबल्हा। गुरु दकलय् न्हापां ज्वजलपा। ज्वजलपा। गुरु दकलय् न्हापां इहिया विषयलय् हे खँल्हाबल्हा याये। इहिया अर्थ छु खः? इहि छाय् यायेमाःगु खः, छु खः? इहिया चाहिँ साधारण अर्थ नेवाः भाषां चाहिँ ब्याहा यायेगु धकाः चाहिँ धाःगु खः ला। आः थौंकन्हय् वयाः चाहिँ थ्व चाहिँ शब्द चाहिँ मस्त चाहिँ इहि यायेबलय् चाहिँ उकी प्रयोग जुल। न्हापा जूसा चाहिँ इहिपाः यायेबलय् चाहिँ धात्थें ब्याहा यायेबलय् धाइगु खः। आः मस्तय् इहिबलय् चाहिँ सम्बन्धय् चाहिँ थ्व चाहिँ चले जूगु खः। अले थ्व इहि यायेगु चाहिँ थ्व वज्राचार्य पूजाविधि अध्ययन समितिं थौंकन्हय् दँय्‌दसं याना वयाच्वना का। अले थ्व इहिया चाहिँ परम्परा चाहिँ गथे चाहिँ न्ह्यात धकाः धाःगु चाहिँ थुके छगू चाहिँ छु मान्यता दु धकाः चाहिँ धाःबलय् न्हापा न्हापा चाहिँ झीथाय् छगू चाहिँ समाजय् छु चले जुयाच्वन धाःसा मिसा मस्त। मिसा मस्त चाहिँ ब्याहा याये न्ह्यः हे थःगु छेँय् ब्याहा बिया मछ्वंबलय् हे रजस्वला जुल धाल धाःसा तसकं मभिं, छेँजःपिन्त उकी दोष वयाः अनिष्ट जुइ धइगु चाहिँ मूल्य मान्यता दु का। अले अथे जूबलय् चाहिँ उकिं यानाः चाहिँ याकनं याकनं चाहिँ बिया छ्वयेगु चलन जुल। ला न्हापा ला चाहिँ, थौंकन्हय् चाहिँ मस्तय् रजस्वला जुइगु याकनं याकनं जुल। न्हापा न्यनेबलय् चाहिँ 16 दँ, 17 दँ उलि तिनि जुइ धइगु। अले व याकनं याकनं चाहिँ मिन्स चाहिँ जूबलय् मनूत हथाय् चाल का। थः छेँय् चाहिँ रजस्वला जुल धाःसा तसकं हे मभिं, दोषं कय् यः धकाः चाहिँ धयाः उकिया कारणं यानाः छु जुल धाःसा थ्व लोकय् झीगु समाजय् बाल विवाह चले जुल। गु टाइमय् विवाह धइगु चाहिँ मस्तय्सं मस्यूनि, हला, भाःत धइगु छु धकाः हे मस्यूनि, ब्याहा याःम्हय्सिनं कलाः धइगु हे छु अयो मस्यूनि, अयो अवस्थाय् चाहिँ विवाह चले जुल। छाय् धाःसा रजस्वलाया दश चाहिँ मदय्केगु कारणं। अले उकिं यानाः चाहिँ समाजय् चाहिँ छु धाःसा लिपा चाहिँ इपिं वं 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 अले ल्याय्म्हचा ल्यासेचा चाहिँ जुया वइ, जुया वइबलय् आः थःत ला, आः चिर्जय जूम्ह जुइ नं फु, चिर्जय मजुइम्ह नं जुइ फु। विवाह सम्बन्धी न्हापा मचाबलय् मांबौनं यो कर कापय् उके यानाब्यु धात्थें चाहिँ मस्यूबलय् लिपा अनिष्ट पिहां वल का। अले उकिं नं चाहिँ दक्वसिबय् पहिला चाहिँ छु, दक्वसिबय् तःधंगु समस्या छु पिहां वल धाःसा बाल विवाह यानाः उ टाइमय् बाल रोग धइगु झीथाय् यक्व हे दु। यक्व हे दु कारणं यानाः मचाकालीनय् हे मफयाः मदयावनी। अथे जुइबलय् चाहिँ समस्या छु जुल धाःसा यदि चाहिँ व बिया छ्वये धुंकूम्ह मिसा मचा मन्त धाःसा ला मिजंमचा ल्याय्म्ह जुइबलय् मेपिं ब्याहा याना हइ का। अले मिसा मस्तय् चाहिँ न्हापा ब्याहा यानाब्यूम्ह मिजंमचा मन्त धाल धाःसा उइत विधवा हे मानय् यानाः छु याये मइ, छंगु कर्म हे जूगु खः हला, न्हापा छन्त ब्याहा यानाबी धुन, आः व चाहिँ मन्त, आः जिन्दगीभर हे छ विधवा धाःबलय् उयो ल्यासेचियो व चाहिँ दु नि, उमेर, मेगु चाहिँ उमेर उयो लागि ला चाहिँ सुख हे जुल। अथे चाहिँ जूबलय् अले चाहिँ थन बुजुर्ग वर्ग, भतिचा विद्वत वर्गपिं च्वनाः थ्व चाहिँ समस्या समाधान यायेत गु किसिमया उपाय याःसा जी। अय्सा चाहिँ गुरुजुपिन्सं का द्यःयात इहिपाः यायेगु पाणिग्रहण धइगु विधि दु। उके हे छकूचा चाहिँ छु ज्यासिं कथं मिलय् यानाः मस्तय्त ई यानाः इमिगु नं ब्याहा सिधय्का बी। अले भावनाय् ला खः, व चाहिँ सिधय्कथं नं चाहिँ, अले चाहिँ इमि थःछेँय् चाहिँ मेम्ह धात्थेंम्ह चाहिँ कुमारलिसे चाहिँ ब्याहा मजूसां दोष मन्त। यो चाहिँ कल्पना यानाः, अले आचार्यपिन्त का, बज्राचार्यपिन्त का छलपोलपिन्सं चाहिँ दय्का बिज्याहुँ। थ्व कुरीति ला तसकं झीत समस्या जुल। मिस्तय् चाहिँ, मिसा मचातय् जीवन जिन्दगीभर हे अन्धकार जुइ। अयो चाहिँ मदय्का बिज्याहुँ धकाः चाहिँ सल्लाह याःबलय् का ज्यू धकाः। अले द्यःयात याइगु पाणिग्रहण, हला, द्यःयात चाहिँ पाणिग्रहण धकाः चाहिँ ई यानाबीबलय् द्यःयात नं मिसा थें भावना यानाः पाणिग्रहण धकाः चाहिँ अलंकार तयाः, तिसा वसः तयाः, पाउजु चाहिँ तयाः, चाहिँ लुँवः छलंचां लुसि ध्यंकाः द्यःयात ब्याहा यानाबिउ धकाः चाहिँ व भावना यायेमाः। अले अन थाय् लाक का, आः मिजंया स्वरूपय् छु तयेगु धकाः चाहिँ गुरुजुपिनि सल्लाह याःबलय् अय्सा मिजंया स्वरूपय् चाहिँ झीसं चाहिँ ब्याहा धइगु फल छगू तये। हला, ब्याहा धइगु फल, फलफुलत मध्ये ताकाल तक सुखे जूसां तबिन, 30-40 वर्ष दःसां नं ह्वः मगंसे जीर्ण मजूसे चाहिँ च्वनाच्वनी फल ब्याहा। अले ब्याहाया चाहिँ रस चाहिँ मिसा मस्तय्त चाहिँ तसकं नी। ब्याहाया चाहिँ रसं यानाः चाहिँ इमिसं चाहिँ मिन्स गोलमाल जूसां व रक्षा याइ, अथे जुयाः चाहिँ थ्व चाहिँ म्याच जू धकाः द्यःया चाहिँ पाणिग्रहण क्रियाय् थ्व चाहिँ ब्याहा धइगु चाहिँ फल चाहिँ छगू हया। अले उकेत छु मानय् यात धाःसा अमरेन्द्र पुरुष छम्ह बोधिसत्व दु। न्हापा चाहिँ जुयावःगु छगू किंवदन्ती। सुदन कुमार धइम्ह चाहिँ छम्ह बोधिसत्व दु। वसपोल चाहिँ बोधिसत्व अम्बर। गुबलें चाहिँ मरण जुइ मखु धइगु चाहिँ भावना यानातःगु दु। अथे जुयाः निंतिं उइत चाहिँ ब्याहा फल मानय् यानाः उइत कन्यादान यानाः द्यः थें विधि प्रथा यायेबलय् थन चाहिँ ब्याहा नं चाहिँ सिधल। अले चाहिँ अमरेन्द्र पुरुष जूलिं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ वलिसे चाहिँ ह्वनाच्वन दत, विधवा नं जुइ मखु धइगु नं कल्पना जुल धकाः चाहिँ अले गुरुजुपिन्सं चाहिँ थ्व निर्देशन ब्यूसेंलि सकसियां का ज्यू का। अय्सा थथे याये माली हला, थ्व चाहिँ तसकं चाहिँ मिलय् जू पाय्छि धकाः ईया द्यःयात ई याइबलय् तुं मस्तय्त नं ई याना छ्वयेगु। अले ब्याहायात कन्यादान यायेगु धइगु चाहिँ छगू व शास्त्रय् चाहिँ ठ्याक्क चाहिँ मिलय् जुइक दय्कल। अले अथे जुयाः चाहिँ अले अनंनिसें चाहिँ झी ई यायेगु। ई यायेगु, अले मस्तय् चाहिँ मस्त चाहिँ 6 दँ, 7 दँ, 8 दँ दयाच्वनी उमेरय् गु टाइमय् रजस्वलास्यां न्ह्यवः का। हला, अन थाय् लाक ई यानाः, ई पटासी सिंकाः, कपालय् नं चाहिँ च्वयाः सिंगार पटार भम्चा थें यानाः, अले भम्चा थें नं यानाः विधिवत रूपं चाहिँ व ईया चाहिँ पुजा यायेमाःगु फुक्क पुजा यानाः सिन्दूर नं तय्काः, अले चाहिँ बौपिन्सं मुलय् तयाः थ्व हे चाहिँ ब्याहा फलयात चाहिँ कन्यादान याइगु। सुधन कुमार स्वरूपं ग्वय् 10घः तयाः बौपिन्सं व लःल्हाना बी। अले द्यःया चाहिँ दशकर्म प्रतिष्ठा चाहिँ जूबलय् थ्व ज्या जुइ। द्यःयात नं ई कर्म जुइ। वया चाहिँ लिसे लिसे थुपिं मस्त नं बौया मुलय् तय्‌काः ब्याहायात चाहिँ कन्यादान यानाबी। अले कन्यादान जूबलय् मस्तय् चाहिँ, मिसा मस्तय् चाहिँ व चाहिँ कन्यादान थ्व बिया छ्वये धुन। ब्याहा जुल धकाः धइगु मूल्य मान्यता। आः उइत चाहिँ रजस्वला जूसां दोष मन्त धकाः धइगु चाहिँ चले जूबलय् समाजय् सकसियां यक्व हे ल्वः ताय्‌कल का। अले ल्वः ताय्‌कल, ठीक जू का। आः दोष मन्त मखु ला, दोष मन्त धकाः चाहिँ धाःबलय् मन नं याउँस्वन। अले बाल विवाहया पाखें चाहिँ समाजय् वयाच्वंगु कुरीति नं चाहिँ मन्त। अले हानं चाहिँ छगू मूल्य मान्यता अमरेन्द्र पुरुष गु चाहिँ सुधन कुमार बोधिसत्वयात ब्याहा फल मानय् यानाः कन्यादान यानाबियागु कारणं यानाः लिपा चाहिँ व थःगु चाहिँ ल्यासेया उमेरय् धात्थेंम्ह पुरुषलिसे व विवाह जुयावनी। अले झी चाहिँ, झी ला चाहिँ अमर मखु। अले विवाह जुयावंम्ह भाःत ला छन्हु सी। अले छन्हु चाहिँ सिनावनीबलय् लिपा बुढेसकालय् सिनावंसां नं न्हापा ई याःबलय् चाहिँ थ्व अमर पुरुषलिसे चाहिँ ई यानाः ब्याहा यानातःगु कारणं यानाः व अमर पुरुष न्ह्याबलें दु धइगु भावना यानाः यद्यपि थः सकलेम्ह भाःत चाहिँ मरुसां तबि नं व चाहिँ न्हापायाम्ह अमर पुरुषलिसे ब्याहा यानातःगु कारणं यानाः नेवाः चाहिँ मिस्त ई याःपिं विधवा मजू, सधवा खः धकाः धइगु चाहिँ व छगू मूल्य मान्यतां नं झीत चाहिँ भतिचा चाहिँ छु हौसला मिले मजुल, मिले जुल धाःबलय् भाःत दुपिं चाहिँ मखु ला, मिसापिं, छु भाःत दुपिं जुया जुल, सधवा जुया जुल। अले गन चाहिँ मखु ला, गुलें गुलें अल्पकालीनय् थः चाहिँ भाःतपिं मदया वंसा विधवा मिस्त चाहिँ पुजापाजा चाहिँ च्वने मज्यू, सगं बी मज्यू, थकल नकिं क्वकल नकिं च्वने मज्यू धइगु चाहिँ अयो मूल्य मान्यता दु। अले गन गन बाध्यतावश अयो चाहिँ भाःत दुपिं चाहिँ थकल, गन गन छगू निगू ज्या, अले चाहिँ भाःत दुपिं मिस्त चाहिँ मदये धुंकूसां नं ईयो चाहिँ मूल्य मान्यता बियाः वं ई यानातःम्ह चाहिँ भाःत दनि धकाः चाहिँ छगू निगुलिइ अयो चाहिँ चले याये नं ज्यू का। अयो नं जूबलय् झीत चाहिँ थ्व छगू नं चाहिँ झीत सकारात्मक प्रभाव चाहिँ लाःगु दु का। ओके। धाइले मुख्यतः इहि धइगु हे इहिपाया छगू छोटकरी कथं धकाः धायेमाल, इहिपायात इहि जूगु जुल। अले विशेषतः छगू दोष निवारण जुइमा व लिसें चाहिँ व मचायात लिपा तक नं छगू विधवा मजुइमा धइगु कथंयापट्टि व परम्परा न्ह्याकेया निंतिं हे इहि सुरु जूगु खनेदत। हजुर। अले जस्तै आः थ्व इहि झी नेवाः परम्परा ला खः खत, नेवाः संस्कृति खः खत। नेवाःतय्‌लय् नं विभिन्न जात जातित झीके दुगु जुल। सकलें नेवाः जातिपिन्सं थ्व इहि याइगु थुजाःगु चलन दु? सकलेस्यां दु। सकसियां यायेमाः। झी शाक्य, बज्राचार्य, महर्जन, मानन्धर, अमात्य, श्रेष्ठ फुक्कसियां याः। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय् देछाना। का, हाकनं चाहिँ पाखें ला, झीत चाहिँ मौका बियाः चाहिँ थ्व न्ववाये खन, झी नेपाल मण्डल परिवार, अनुप शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। पवित्रं कायशोधनं शुद्धोहं गोमूत्रं गोमयं क्षीरं दधि। थुगु ज्याझ्वः खः, इहियागु ज्याझ्वःया विषयलय् खँल्हाबल्हा याये। थन जि नापं दी वज्राचार्य पूजाविधि अध्ययन समितिया मू छ्याञ्जे वा महासचिव राजु वज्राचार्य गुरुजु थन जि नापं दी, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। गुरुजु, ज्वजलपा दकलय् न्हापां। ज्वजलपा। गुरुजु, दकलय् न्हापां थुगु वज्राचार्य पूजाविधि अध्ययन समिति खः, थुगु संस्थाया विषयलय् भचा छगू जानकारी बियादिसँ। थुगु पूजाविधि अध्ययन समिति स्थापना जूगु चाहिँ 1118 स्थापना जूगु। अले थन यलय् चाहिँ यक्व हे मनूत यक्व मनूतय् चाहिँ पुजा याइपिं गुरुजुपिं मदया वना, अले पुजा विधि संस्था धाःगु छगू दय्‌कूगु का। उलेनिसें आः तक जिमिसं स्यना वयाच्वनागु दु का। विद्यार्थीत नं उत्पादन यानाच्वनागु दु, वर्षय् वर्षय् यानाच्वनागु दु का। थुसी नं दु, थुसी नं क्लास जुयाच्वनागु दु। धाइबलय् चाहिँ आः थ्व स्यनाच्वनागु धाइबलय् गु पुजा यायेमाःगु विधि, अले कर्मकाण्डया प्रक्रियात थ्व दक्व स्यनेकने नं जुयाच्वंगु दु। जुयाच्वंगु दु। आः तक आः थुसी नं दु। आः उखुन्हु लकडाउन जुयाः 2 वर्ष 3 महिना आः चाहिँ यानाच्वनागु दु। जस्तै आः थ्व ईया विषयलय् हे गु सामूहिक इहि जूगु जुल। थ्व सामूहिक इहि थ्व दँय्‌दसं हे छिसं यानाच्वनादीगु खः कि थ्व बज्राचार्य पुजा विधि कि थुसी छकः जक खः कि? मखु, मखु, दँय्‌दसं यानाच्वनागु दु। जिमिसं आः तक न्ह्याबलें दँय्‌दसं यानाच्वनागु दु का। यानाः मेपिन्त यक्व सहज जुल थें च्वं, छाय्‌धाःसा न्हापा जस्तै ई यायेमाली अवस्था, गन याकेगु, गु याकेगु धइगु कथं युक्ति छगू कन्फ्युजन गु दयाच्वनीगु, सामानत ज्वरे याये मालाच्वनीगु, सामान हलंज्वलंत उकियात म्यानेज यायेगु तसकं थाकुयानि, थुकिं यानाः यक्व सहज जुल थें च्वं। यक्व सहज जुल का। छुं मखुसां थौंकन्हय् बसाः भाः सिया स्यू दक्वस्यां मला। बजार भाः वल तसकं थिके नि। पुजा छकः यायेत थौंकन्हय् छुं मखुसां दसौं हजार दाःमाः अय् पुजा यायेत। अले चाहिँ आः जिमिसं निगुन्हु हे कयाच्वनागु खः। थुसी ला निगुन्हु हे कयागु का जिमिसं। निगुन्हु हे कयागु। थुकियात गुलि नं सामानत माःगु खः, ई यायेत वा बारा छुइबलय् चाहिँ माःगु खः। दक्व चाहिँ झी थ्व बज्राचार्य पुजा विधिपाखें व्यवस्थापन यानादीगु खः। उके व्यवस्था, व हे ध्यबां व्यवस्थापन यानाच्वनागु खः। अले चाहिँ थुकिं यानाः यक्व हे सहज जुयाच्वन। न्हापा छगू अन्योल जुयाच्वनी, ई यायेमाल, बारा यायेमाल, गन तयेगु, गुकथं यायेगु धइगु पति छगू अन्योलतायात वय्‌कःपिन्सं थुजाःगु कथं सामूहिक रूपं गु यानादिल, व तसकं हे छगू सराहनीय खः, व यक्व सहज नं दुगु जुल। थुसी गु ई तयेगु पति, ई यायेगु पति गु ज्याझ्वः, सामूहिक ज्याझ्वः जुल, उगु ज्याझ्वःया विषयलय् भचा धयादिसँ। थुसी जम्मा 43 जवान दु, मस्त। ई याःपिं न्हापा ला 55 जवान ति दु, आः थुसी भतिचा घटे जुल का। अब छाय् घटे जुल धइगु मस्यू मला। आः थुसी 43 जवान ति दु का। ए, थुसी चाहिँ 43 जनायात चाहिँ सामूहिक ई यानागु जुल। ई यानागु। ई याःगु चाहिँ झी गन खः थाय् चाहिँ? झी न्याखा चुकय्। न्याखा चुकय्। न्ह्याबलें चाहिँ अन हे याःगु खः, न्ह्यागु नं ई याःगु छगू न्ह्याबलें न्याखा चुकय् जुइ, अले बारा तय् चाहिँ झी छेँ भवन, आः थः हे भवनय् का। अच्छा, अन इखा छेँ। अन बारा तयेगु चाहिँ अन चाहिँ इखा छेँ भवनय्, गन अफिस खोले याःगु खः, अन चाहिँ जुइ। का जानकारी बियादिल, यक्व यक्व सुभाय् दु छितः। यक्व यक्व सुभाय्। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छित इहिया छगू ज्याझ्वः छित क्यनागु जुल। इहि यायेमाःगु विषयलय् छगू ज्याझ्वः छित न्ह्यःने तयागु जुल। अवश्य नं जिं न्हाचः नं धया कि थुजाःगु कथंयागु झीगु कर्मकाण्ड खः। थुकिया छगू वैज्ञानिक महत्व नं दु, धार्मिक महत्व नं दु। अले लिसलिसें थुकी छगू इन्टरटेनमेन्ट वा न्ह्याइपु संकेगु नं स्वानाच्वंगु ला जु हे जुल। लिसें थुकियात छगू परम्परा कथं नं झीसं ज्वना वनाच्वनागु ला खः खत। तर आः वयाः थुकी परम्परा हे जक सीमित याना मते, छाय्धाःसा थुकिया गुलि नं वैज्ञानिक अर्थत दु, महत्वत दु, धार्मिकगु अर्थ, सांस्कृतिकगु अर्थ महत्व दु, व नं झीसं सीका वनी धइपति छगू हसना थौं जिं थुगु ज्याझ्वःपाखें छित बियाच्वनागु जुल। न्हाचः धाइथें विभिन्न विदेशीत थन वयाः रिसर्च याः वइ, छाय्धाःसा थ्व तसकं गहन विषय खः। अले थुगु विषयत झीसं मात्र परम्परा कथं स्वीकार यानाः झीसं थुकियात न्ह्यःने यंकाच्वनागु जुल। तर परम्परा ला झीगु निंतिं तःधंगु खः हे खत, लिसें गु ज्ञान बियातःगु खः, गु शिक्षा थकें बियातःगु खः, व नं झीसं कया वनेनु। थुलि धासें अले दकलय् अन्तिमय् वज्राचार्य पूजा विधिगु अध्ययन समिति खः, वय्कःपिन्सं थ्व हे महत्वयात थुइकाः थुजाःगु कथं थुगु विधि प्रक्रियायात स्यनेगु, कनेगु, थुकिया महत्वयात थुइका वनेगु गु ज्या वय्कःपिन्सं यानाच्वन, व तसकं हे सराहनीय खः। अले थुजाःगु कथंया गु ज्यात खः, थ्व छगू आः न्हूगु जेनेरेसनपिन्सं नं थुकी तसकं हे इन्ट्रेस्ट कयाः वय्कःपिन्सं सय्का वयाच्वनादीगु दु, वय्कःपिन्त स्यनाच्वनादीगु दु। थुजाःगु कथं थ्व पुस्तौं पुस्ता पुस्तान्तरण जुया वने फयेमा। अले लिसें थुकियात झीसं विभिन्न कथं विश्लेषण याना वनाः थुकियात छगू सत्य व सहज रूपं न्ह्यःने यंके फयेमा धइगु थ्व छगू हसना ब्यूसें जि अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् छितः नापलाये, थौंयात बाय्। सुभाय्।